समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। पुष्पाञ्जलि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रीब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं विश्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। पुष्पाञ्जलिं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। संसारसमुद्रतार नौकायिताभ्यां गुरुभक्तिताभ्यां वैराग्यसाम्राज्यपूजनाभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां कवित्ववाराशिसागराभ्यां दौर्भाग्यदावामुदमालिकाभ्यां दूरीकृतानं रविपद्धतेभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां नताययो श्रीत्वपितां सलीं कदाचिदप्याशु दरिद्रवर्यं मूकाश्च वाचस्पतितामृताभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां नालीकणिकाशपदारिलाभ्यां नानाविमोहादिनिवारिकाभ्यां नमजनाभीष्टगतिप्रदाभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां नृपालिमौलिवज्ररत्नकान्ति सरिद्विराजचषकन्यकाभ्यां नृपद्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां पापान्तकारार्कपरं पराभ्यां तापत्रयाहीन्द्रखगेश्वराभ्यां जाड्याभिसंशोषणवाडवाभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां समाधिषट्कप्रदवैभवाभ्यां समाधिदानव्रतदीक्षिताभ्यां रमाधवाङ्ग्रे स्थिरभक्तिदाभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां स्वाचापराणामखिलेष्टताभ्यां स्वाहा सहाय चतुरन्दराभ्यां स्वान्ता च भावप्रदपूजनाभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां कामादिसर्पव्रजगारुडाभ्यां विवेकवैराग्यनिधानाभ्यां
दिव्याशु धरेन्द्रवर्या मूकाशवाचस्पतितां हिताभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नालीकनिकाशपदारदाभ्यां नानाविमोहादिनिवारिकाभ्यां नमः जनाभीष्टगतिप्रदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां कृपालिमौली व्रजरत्नकान्ति सरिद्विराज चषकन्यकाभ्यां नृपद्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां पापान्धकारार्कपरम्पराभ्यां तापत्रयाहीन्द्रखगेश्वराभ्यां चार्यातिसंशोषणवाडवाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां एतदेशप्रसूतस्य सकाशादाग्रजन्मनः स्वं स्वं चरित्रं शेक्षरेत् पृथ्व्यां सर्वमानवाः दुर्भाचेभ्या वनस्पति क्षमया धर्तस्योजसा विद्युतो दिवो वर्षन्ति वर्ष्टयः एतदेशप्रसूतस्य